अरे जा ना रे बाबू, नोनी ल घर छोड़ के आ जा रे। तोर भांटो फोन करे रहिस हे, धान पान के दिन हे, मोला आवत नी बने कहिके, राजा में छोड़वा देबे कहिके, जा तो। अरे रहन दे न दू चार दिन अउ गा, अउ वो सारा भांटो ल अतेक तरतरी छाए हे, जादाएच काम हे, त अपने हाथ नी लेग जतिस। अरे अइसना नहीं कह रे, हमर ह लुआ कटा गे त कइसे, ओखर ह बांचे हे, बड़े किसान हे, जा पहुंचा के आ जा। हाँ त ले जल्दी तैयार होके रहे ल कहिबे, मैं कॉलेज कोती ले आवत हंव। साले टूरा त पढ़य नहीं, फेर कॉलेज कोती रोज रोज का करे जाथे? मारा साले ह। ए भांटो भारी चिट्टा हे दीदी, अतेक दुरिहा ले दू दिन रांधे बर तोला फेर बलावत हे, ओही ला अपने बनिहार लगा के नी रंधवा लेतिस। अरे त रांधे बर कोनो बनिहार लगाही? या त हमर गांव तो बनिहार लगाथे का वो रांधे बर, हैं? छट्ठी होथे तभो लगाथे, बर बिहाव होथे तभो लगाथे। अरे त छट्ठी बर ही बर बिहाव ए। ममा पूरा भकलेच हे काम म। ए भांचा, छोटे मुंह बड़े बात नहीं करे, जाने? अउ पइसा ल बने जतन के धरेच बेटा। धरे त हे का वो दीदी, फेर गिरावा झन, मांग ले। दे रे, मैं धरे हंव, तोला बाद में दूहूं, तैं गिरा उरा देबे। नहीं गिरावंव, बहुत सुघर जतन के धरे हंव। अउ ए लइका मन ला अतेक पइसा कोन धरा देथे रे भाई? हैं, 10-20 रुपया ल धरातिस। एखर नानी ताय, झन दे, झन दे कहेंव, तभो ल धरा दिस मोर नाती ए कहिके। अरे। दे दे न भांचा, पइसा ल गिरा देबे गा। तोला काय ममा, तैं चुपचाप अपन गाड़ी चला ना गा। मोला का निपोर करे ल हे, अब तोर पइसा नी बांचे भांचा। दे बेटा, पइसा ला खऊ खाए के बेर मांगबे त दे दूहूं, अइसन त गंवा देबे। ए दे, मैं कहे रहेंव दीदी, ए गंवा दिही कहिके, अउ सही म गंवा दिस, तभे चुप हे, एकदम गुमसुम हे ये मिर्चा ह। अरे कइसे गिरा देस रे, सुघर धरे बर नहीं हे? ओए ममा धरे हे, लूट लिस हाथ ले। अब कइसे गोठियाथस भांचा? मैं अपने भांचा के पइसा ल धर के पाप थोरी कमाहूं दीदी। ए तोर ममा कहाँ धरही रे, तहीं छ गिराए होबे। धरे हे वो। नहीं धरे हंव दीदी, ये भांचा खुदे गिराए होही अउ मोला कहत हे। ले न कपड़ा ल झर्रा। ए दे, कहाँ धरे हंव भांचा, कहाँ धरे हंव? अपन खोलइत ला भुला के मोर खोलइत म डार दिस होही दीदी। ओकन सुन तो ममा। काय भांचा?